कु'न्नै घड़ेआ लोहे दा पिंजरा, कु'न्नै लाइयां लाल डोरां। दोस्तो, एह् जेह्ड़ा गीत ऐ, इस गीता दे बिच अस दिक्खा करने आं कि कि'यां कड़माई होई ते कि'यां कुड़ी दा ब्याह् होआ करदा। कुड़ी दस्सा दी, मेरे मां-प्यो ने गै मेरा रिश्ता तुप्पेआ ते उत्थै गै में गेई आं ब्याही। पर अज्जकल मां-प्यो घट्ट रिश्ता तुपदे न। अज्जकल ते टिबड़े बी निं मिलदे भाई, टैलीफोनै पर गल्लां होंदियां, फेरे बी होई जंदे, घर आह्लें गी पता उसलै लगदा जिसलै नूंह् घर आई जंदी ऐ। इक मां बैठी दी ऐ, उं'दे कन्नै गल्ल कत्थ करने आं, नूंह् इं'दे बी I दियां न। माता, केह् नांऽ ऐ थुआढ़ा? मेरा नांऽ गायत्री देवी ऐ। मां जी, गायत्री दा मंत्र बोलना होऐ ते घरा च दुख दूर होई जंदे, ते तुसें घर गै गायत्री होऐ जिंदै, ते उं'दै दुख आई गै निं सकदा। उं'दे आई निं सकदा कदें बी। पर सब तों बड्डा दुख कु'न दिंदा? नूंहां दिंदियां न, किन्नियां न थुआढ़ियां? मेरियां दो नूंहां न। उसलै गायत्री मंत्र बोलेआ हा जिसलै आइयां? उस बेल्लै सारे पंत ही बोली जंदे, असें केह् बोलना? पर पंत बोलदे हे ते शुभ लग्गने कम्म होंदे हे। अज्जकल ते आखदे कोर्ट दे बिच कलमां लखोंदियां न, ओह् कोई सिग्नेचर गै होंदे न, एग्रीमेंट होंदा। अज्जकल ओह्के ब्याह् गै निं रेह्दे। कुड़ियां जागत बाह्र जंदे न पढ़ने गी ते कन्नै गै नूंह् बी लेआंदे न। ओह् मजा ठीक रौंह्दा जेह्ड़ा अपने आप गै लेई औंदे, ते जां जेह्ड़े ओह् पंत परोह्त करदे न, ओह् ठीक रौंह्दा? दिक्खो, अज्जकल दा रवाज जेह्ड़ा, तां ओह् बच्चे अपनी मर्जी जेह्ड़े करी लेई औंदे, तां उ'नेंगी बी किन्ना सुख होई सकदा, जां मां प्यो दा किन्ना प्यार मिली सकदा उ'नेंगी। ते जेह्ड़े पैह्ले ब्याह् करियै औंदे, म्हीना म्हीना, दो दो म्हीने अपने घर गीत शीत गाने, रौनकां लग्गनियां, भाई साढ़े घर ब्याह् ऐ, सारे ग्रां म्हल्ले दे बी किट्ठे होने, रिश्तेदार बी होने, ते फ्ही ओह् ब्याह् करियै नूंह् घर आह्ननी, ते किन्ना मजा औंदा, ते ओह्दा किन्ना सुख शांति होंदी, सारें गी खुशी होंदी। ओह् टैम बी अच्छा हा, की के उस बेल्लै कोई इन्ना रवाज निं हा, भाई मुड़ा दिक्खना, कुड़ी दिक्खनी, जां भाई मां प्यो बी इन्ना ओह् निं आखदे। अज्ज मां प्यो बी आखदे, "जाओ पैह्ले भाई बच्चा कुड़ी दिक्खियै आ जाइयै, जां तूं मुड़ा दिक्खियै जाइयै, तुगी पसंद औंदा तां तेरा ब्याह् कराने आं।" ते अज्जकल बच्चे उस स्हाबै नै चलदे। जेह्ड़ा साढ़ा जमाना हा तां अस उस स्हाबै नै चलदे कि मां प्यो जित्थै आखदे तां अस मन्नी जंदे। थुआढ़े बेल्ले दी गल्ल कीती जा, थुआढ़े बेल्ले दी गै गल्ल में इक करन लगा। जिसलै कुड़ी आखदे भी लामा फेरा होई गेआ, जिसलै सवेरै विदा होना होंदा हा, उसलै इक ते कैह्ल बजदी ही, सारें गी पता लगदा भाई कुड़ी दी विदाई होआ दी ऐ। और दूआ, जिसलै पालकी च कुड़ी पैर रखदी ही ते कूकां मारदी ही जुर जुरियै, सारें गी पता लगदा भाई इस कुड़ी दा किन्ना अपने हिरख हा, किन्ना स्नेह हा परिवार कन्नै, अज्ज छोड़ियै जा करदी ऐ। अज्ज कुड़ियां कदें कूकां पांदियां पालकी च बौंह्दे? अज्ज ते उड़न खटोले च जंदियां। अज्जकल पालकी निं ऐ, पैह्लें गड्डी बाह्र लगी जंदी आइयै, ते पालकियें कुत्थै बौह्ना? उसलै पालकी बौंह्दे ही ना, कुछ ऐसा होंदा कि अस पालकी बेही गे आं, हून असें कुत्थै परदेस लेइयै छोड़ना, मां प्यो ने लेइयै असें जित्थै दित्ता, असें उत्थै छोड़ना इ'नें लेइयै। असें उ'ऐ घर अपना अपनाना, उ'ऐ साढ़ा घर होना। ते अज्जकल कुड़ियें पैह्ले घर बाह्र बी दिक्खे दे होंदे, सब कुछ दिक्खे दा होंदा, ते पालकी कुत्थै बौह्ना, कुत्थै कूकां मारनियां उ'नें, ते कुत्थै उ'नेंगी पता लग्गना भई जाना असें। पर अज्जकल कूकां अगले दियां मरोआई ओड़दियां न, जिसलै अगले दे घर जंदी ऐ, कूकां उं'दियां बजदियां न। बजदियां केइयें जगहें। मतियें जगहें बजदियां। मतियें जगहें बजदियां।